जेको तव्हांखे एक्सपोज कंदो हुनखे इल्ज़ाम लॻंदो। बहरहाल उन सॼे साल में जेको कुझु बि थियो, असां कोशिशि कईसीं त सबूतनि सां गॾु मुक़ाबिलो कयूं, सबूतनि सां गॾु असां कयूं, कनासरनि हिकिड़ो दर्जने केस कया, हर हंधा उन्हनि खे शिकस्त मिली। बहरहाल उन्हनि जो वॾो नेटवर्क आहे। ऐं उनजी कहिड़ी ॻाल्हि कयां त जेकॾहिं सेंटर जेल में आहिनि त उते बि हिननि जो नेटवर्क पियो कमु करे, 3-3 लख रुपया ॾेई पंहिंजा वार्ड चेंज था कनि, एसियूं था रगड़ाइनि, मोबाइल फ़ोन था यूज़ कनि। उन जे बावजूदु कनासरा भाइरनि जेका बि वॾी कोशिशि कई, हिकिड़ो मनपसंदि नेब जे वेझो वारो वकील बि कयूं, उन जे बावजूदु इहा ख़बर अॼु पई आहे विथ सबूतनि सां गॾु, मूं वटि सबूत पियो आहे त नेब जेका एंटी करप्शन जी रिपोर्ट हुई, हाकिम राहू जो, मंज़ूर कनासरो, रोशन कनासरो, वलीउल्लाह भुट्टो, सरदार शाह ऐं अकबर लिगारी कैनेडा वारो, जंहिंजो सिंध में किथे बि हाणे को बि स्टेक न आहे, हू सॼो कैनेडा जो आहे। हितां जो पाकिस्तान जो पैसो खणी कैनेडा में लॻाए थो। कैनेडा में हुनजो को रोज़गार कोन्हे। तव्हां कैनेडा जे माण्हू, उते रहंदड़ माण्हुनि खां पुछो। ऐं उनजी वाइफ जी तमामु दिलि सां घणी इज़त कयां थो, उहा क़ाबिल एतिराम आहे, क़ाबिल हिकिड़ी असांजी सिंधियाणी आहे, ऐं उनजो एतिराम कयां थो, उनखां माज़रत कयां थो। पर उनजो अकबर लिगारी, जंहिंसां मुंहिंजी ज़ाती तार ते का बि शइ न आहे, उन सां सिर्फ़ु हिकिड़े डिपार्टमेंट जे हिसाब सां जेको हुन गंद कयो आहे, डिपार्टमेंट जे हिसाब सां जेका हुननि करप्शन ऐं अंधी हिकिड़ी मचाए रखी आहे, उन जी ॻाल्हि थो कयां। ऐं आउं माज़रत कयां थो उन मोहतरमा खां, सिंधियाणी खां, त बाबा हीउ मामिलो कल्चर डिपार्टमेंट जो आहे, इनखे ज़ाती तौर ते न वठिजो। त कैनेडा में उनजो को सोर्स ऑफ इनकम न आहे, उते उनजो को कारोबार न आहे। सिंध जा पैसा हू लुटे हिन सिस्टम जे ज़रिए उते रखे थो, त जीअं रिटायरमेंट खां पोइ हू उते वेही अयाशूं करे, किताब लिखे ऐं सिंध करे ॻोड़ा ॻाड़े त बाबा मुंहिंजो त असां त सॼी ज़िंदगी कल्चर जी ख़िदमत कईसीं, असां कल्चर खे प्रोमोट कयोसीं, असां साईं पोइ मकली जो क़ब्रिस्तान ख़तबा पियो थियो, असां हुनखे ठाहियोसीं। हे रोईंदा रिटायरमेंट खां पोइ किताब ॾेखारींदासीं, शेख अयाज़ ते मूं एॾी रिसर्च कई जो तव्हांखे ख़बर ई कोन्हे त असां सिंध जे लाइ कहिड़ियूं कुर्बानियूं ॾिनियूं। कुर्बानियूं कहिड़ियूं? ठीकनि में हेराफेरी, 3 करोड़ जो ठीको 33 करोड़ ताईं, 33 करोड़ जो ठीको 1 अरब ताईं खणी वञणु, इहा इन जी आहे। ऐं उन डॉक्यूमेंट ते साइन कंहिंजी आहे? मोहतरम अकबर लिगारी कैनेडा वारे जी। अकबर लिगारी साहबु साइन पंहिंजी PC1 थो तयारु करे, रोशन कनासरो हुन ते साइन आहे उनजी। ऐं उहो जेको ठीको उमरकोट जे किले जो मुख़्तलिफ़ नालनि में वेड़े 3 करोड़ खां 33 करोड़ खां 1 अरब ताईं खणी विया। ऐं उते हाणे कमु वञी पियो करे इहो वलीउल्लाह भुट्टो ठेकेदार, जंहिं सॼी सिंध जे सकाफ़त खे उॾेई जीअं तबाह कयो आहे, जंहिंखे को चवां थो का क़ानूनी हैसियत उनजी कान्हे। जेकॾहिं उनजे समूरनि ठेकनि जी इंक्वायरी थिए त हमरा आउं चवां थो कोई टीप न मिली वञेसि त आउं पंहिंजे मूंखे जेका सज़ा ॾियो उहा ॾियण जे लाइ, क़बूल करण जे लाइ